Subscribe to our channel Awaaz TV and press the bell icon for updates. आसरा नाजिन प्रोग्राम जवाब खपे से गुड मैं हाँ गिलगित बल्तिस्तान इलेक्शन वह पार्टी खटे थी न ज पार्टी जा जूल्स हुआ न पार्टी के चांसेस चांस छा वरी सिलेक्टर्स कम खार एस्टेब्लिशमेंट कमार दफो वरी जमूरियत के कमजोर क्यों किया वल्क के ना जे अंदर मरियम नवाज जो इंटरव्यू छा छियासी जमात की कमजोरी है वरी चार्टर की जरूरत पी चार ऑफ पाकिस्तान की छो जरूरत पी है सियासी जमातुनि खे इमरान ख़ान صاحب जो आहे त इलेक्ट्रॉनिक वोटिंग सिस्टम जी पर इहा त इलेक्शन कमीशन ई करे सघे थी वरी हिन ते सियासी जमातूं छो बि आहिनि या कानून साज़ी जी ज़रूरत छो पए ऐं उनसां गॾु हिन मुल्क जे अंदरि जेको जमूरियत सां एस्टब्लिशमेंट कयो आहे तारीख़ में कहन कयो आहे ऐं हिन मुल्क़ सां सां अॼु मुल्क जी सियासत मैशियत पर तारीख़ मां उन्हनि को सिखियो न आहे हिन ते दाव ॾींहुं मोहतरम जना निसारम खोड़ोसा पी पी सिंह जो सदर आहे सीनियर सियासतदान आहे स्पीकर आहे हाणे बि हुननि वटि वक्स एंड सर्विसिस जो पोर्टफोलियो आहे एडवाइज़र आहिनि कंहिं तारीफ़ ऐं तारीफ़ जा मुहताज आहिनि उन खे तव्हां रदि कयो तव्हांजो मैंडेट चोरी थियो दांधली थी मशीनरी रियासतिशमेंट सभु कुझु पोइ बि सिंपल मेजॉरिटी न मिली हुकूमत खे इहा चवण जी ॻाल्हि हुई मां चवणु वारो हुअमि इहा ॻाल्हि त मां चवणु वारो हुउमि त इहो सॼो कुझु कोशिशुनि जे बावजूदि वरी सॻे जीअं इमरान ख़ान जी हुकूमत खे हिते हथु ॾेई ठाहियो वियो પણ મિનોરિટી હોયો મેજોરિટી ન હોયો એસેમ્બલી મે મેજર ગ્રુપ જરૂર હોયો પર મેજોરિટી ન હો અક્ષર્યત ન આય એ ગિલગિટ પર્સ્થાન મે ભી અક્ષર્યત ન મિલે સિ સિમ્પલ મેજોરિટી 14 સીટોન તે થી સકે પય કુલ 24 સીટો આય 13 સીટોન તે હુકુમત ઠહી સકે પય 14 સીટોન તે હુકુમત ઠહી સકે પય પર સિંગલ હેન્ડેડલી ઇમરાન ખાનજી ઓતે પાર્ટી કਾਮયબ ન થી ਇਮਰਾਨ ਖਾਨ ਦੀ ਪਾਰਟੀ ਹੋਈ ਲਾ ਨਾ ਹੋਈ ਪਰ ਗਾਲ ਦਰਸਦੀ ਆ ਇਮਰਾਨ ਖਾਨ ਅਕੇਲੇ ਸਿਰ ਤੋਂ ਉਤੇ ਵੀਡੀਓ ਹੀ ਕੋਨੇ ਉਤੇ ਬਿਨ ਜਮਾਤਾਂ ਸਾਂ ਇਹ ਜੋ ਇਤਿਹਾਦ ਇੱਕੜੋ ਇੱਕੜੀ ਫਿਕਰ ਜਾਫਰੀਆ ਵਾਜ਼ਤ ਅਲ ਮੁਸਲਮੀਨ ਸ਼ਾਇਦ ਹੋਈ ਉਹਨਾਂ ਸਾਂ ਗੱਜੀ ਉਮੀਦਵਾਰ ਬਿਆਰਾਂ ਸਭ ਨਹੀਂ ਸੀਟਾਂ ਤੇ ਵੀ ਉਮੀਦਵਾਰ ਕੋਨ ਹੋਇਆ ਸਭ ਨਹੀਂ ਸੀਟਾਂ ਤੇ ਵੀ ਉਮੀਦਵਾਰ ਕੋਨ ਆ ਛਕ ਜੋ ਪਾਰਟੀ ਨਹੀਂ ਆ ਉਤੇ ਥੀ ਸਕੇ ਤੋਂ ਉਹ ਨਾ ਗਿਆ ਜਾਂ पेर खोअण जी मौक़ न मिलियो हुजे पोइ उन वज़ीर मोकिलिया उन्हनि पंहिंजे माण्हुनि खे कुझु न कुझु तरक़ीबूं ॾिनियूं या जो कुझु बि थियो ऐं सूरत आल इहा बिठी त उनखे सिम्पल मेजॉरिटी न मिली इन लिहाज़ खां इमरान ख़ान खे वधीक ड्राड़ न हणणु खपे मां सम्झा थो उनखे थोरो सोचणु खपे त हू सभु कुझु न आहे मुल्क़ जे लाइ माण्हू ॿियो बि कुझु सोचे सघनि था ऐं उन मेंबर में खटिया असांजी पाटीअ खे अजीब तरीक़े सां ॾेखारियो वियो कल्ह चारि में पंज मैंबर खटूं पिया पोइ वरी चारि थी विया वरी पंज थी विया कुझु अहिड़े क़िस्म जी ॻाल्हि थी आहे जीअं हाणे इहो जमील साहबु जमील साहब खे पहिरियों सर्टिफिकेट मिलियो त छह सौ वोटनि तां खटे थो खटियो सुबुह जो ॿुधायां त ॿिनि वोटनि तां तूं हाराईं थो वरी उनखां पोइ वरी रिकाउंट थी विया त हुनखां पोइ वरी नवनि वोटनि ते खटी वियो आहे انداز ہوئی ہوئی ہے الیکشن کمیشن تے گل ہے گل ہے تقریبا این مانو اے اڑا وڑا ووٹ بھی کو نہ جمیل احمد دے تک میں کل ووٹ ہویا 41000 اے 41000 تے 20% تھا ہوندا 30% ووٹنگ تھی ہوندی انہاں میں وراثت تھی ہوندی 3 4 مانو ہویا انہاں میں سابق وزیر اعلی پنجاب جو گلگل بلوچستان جو ہووے मुस्लिम लीग नवाज़ تعلق तालो रखियो पियो उहो बि हुयो पी टी आई जेको मेंबर बि हुयो ॿिया ॿिया बि हुया मज़हबी जमातूं बि हुयूं ज़रूरु उनमें स्प्लिट बि थियो हूंदो ऐं उनमें बि जेकॾहिं इहा करे था वञनि भुल चुक गणप में त पोइ हाणे हुन ते माण्हू छा पुछी सघे पर उतो जो साबिक़ सी एम जेको आहे नून लीग जो उहो ऐं इकबाल वेही करे इल्ज़ाम पीपल्स पार्टी कनि त सिंध जा जेके बि रिसोर्स ॿियो त उहे वादा, वादा माफ़ गवाह थी करे नवाज़ शरीफ़ जे ख़िलाफ़ु पोइ बि उन्हनि खे हिते वोट न मिलियो आहे पढ़ी आहे मां पढ़ी आहे मां पर हू पाण जवाबु ॾे न हफ़ीज़ु रहमान साहबु पाण जवाबु ॾे त तूं चीफ मिनिस्टर हुअ चारि पंज साल तूं छो हारायो तूं छो हारायो जो तूं चवे थो त सिंध जा असां रिसोर्स खणी आयासीं उते अची इस्तेमालु कयासीं जेका बेबुनियाद ॻाल्हि आहे बे बुनियादी ॻाल्हि आहे असांजी पार्टी हुई अॻे बि हुई ऐं हाणे बि आहे या भुटे साहब जे ज़माने खां पार्टी आहे बुटे साहिब जे ज़माने खां पार्टी आहे उनखां पोइ असां गिल गिल बल्तिस्तान खे नालो ॾिनोसीं असीं हुनखे सूबाई स्टेटस ॾेई चुकासीं उतां जो महदी शाह पहिरियों वज़ीरे आला थियो असांजो वर्कर हुयो कंहिं वॾे माण्हू खे न ॾिनोसीं उनखां पोइ हिननि जी हुकूमत आई इहे बि कामयाबु थिया या न थिया जेको बि जीअं थियो अॼु उहो बि ज़ीरो थी विया जवाब तो चार साल, साल उन पाण जवाबु ॾियनि त पंहिंजी साल पंज हुकूमत खां पोइ सिर्फ़ु ॿ छो कटियूं टेवीहनि सीटुनि मां अहसन इक़बाल खे हुन सां गॾु वेहणु न खपे आहे हफ़ीज़ु उरमान साहबु दिलि शिकस्त हूंदो थी सघे थो ॻाल्हाए वियो आहे पर एसन इक़बाल साहिब खे हुन सां गॾु न वेहणु खपे आ ऐं उन जो इन कमेंट सां लिहाज़ सां कोन थियो चवनि पिया साईं डील थी डील थी, थी जी डील जेकॾहिं थिए आहे कंहिं इहो बि बयानु ॾिनो आहे साईं ॾिठो आहे डील जो नतीजो छा जेकॾहिं डील थिए हुजे हा त पीपुल्स पार्टी खटी वञे हा न अॼु डील जो बि ख़तमु थियो मुक़ाबिलो कयोसीं मुक़ाबले में जेको नतीजो आयो आहे आयो आहे उन में कुझु ॻाल्हियुनि ते असीं एतिजाज कयूं था पिया ऐं एतिजाज करण जो असांखे हक़ु आहे ऐं हक़ु आहे त तव्हां पाण ॾिठो त हिकिड़ी सीट जेका छह सौ ते खटूं था ॿिनि ॿिनि वोटनि ते हारायूं था वरी नवनि सीटुनि ते उहा साॻी सीट वरी ॿीहर खटूं था मिंड चोरी थियो आहे ॻाल्हि मतिलबु त इहो थियो नतीजा कुझु अहिड़े क़िस्म जा ई अचनि था असांजी बदकिस्मती आहे त इलेक्शन कमीशन ॻाल्हि खे सुधारे नथी इलेक्शन कमीशन नथी सुधारे इलेक्शन कमिशनर जो उॾहिं वञणु मुनासिबु कोन हो जिते वञी कंहिं कंहिं ब्रीफिंग ॾिनी आई इलेक्शन खां पहिरियां हा जंहिं ते एतिराज़ बि थियो हो ऐं उन वक़्त जीअं इहा बि अहिड़े क़िस्म जी एतिराज़ जी ॻाल्हि आहे त जीअं चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान चौधरी इफ़्तख़ार कंहिं पोलिंग स्टेशन ते वञी वेही रहियो जिते हुनजो वेहण जो को मक़सदु कोन हुओ ॿ हज़ार तेरहं में बजार तेरह में हालाजी पोलिंग स्टेशन वही उतने वह मकसद कौन हो। उन्हें जो कोई मकसद को तो सही रिटर्निंग ऑफिसर इजला के इजलास के खिताब करें इनको भी कोई मकसद कौन हो। भी को कॉन्फिडेंस लेवल पा था खुटाइन कॉन्फिडेंस लेवल पान था खुटा उन सवाल तो उठन एहतिजाज हक भी कोई अस खा तलैक्शन चोरी कें कई इमरान खान कई पीटीआई कई आटब्लिशमेंट कई है ॾिसो ॻाल्हि ॿुधो हुकूमत कराई हिकिड़ी सर्वे गैलप पोल गैलप पोल में नतीजो आयो त साईं तहरीक इंसाफ़ जेका लीड थी करे ॿिए नंबर ते पीपुल्स पार्टी आहे टे नंबर ते मुस्लिम लीग नवाज़ उन ते ॿियो कोई न इमरान ख़ान पाण थो तब्सरो करे हाणे इमरान ख़ान खे तब्सि करण जी कहिड़ी ज़रूरत हुई त साईं उन गैलप पोल ते तब्सिरो करे पाण थो खमदार नमूने सां ॿुधाए त साईं तहरीक़ु इंसाफ़ हुते लीड थी करे ऐं वाकई हुनखे ॿुधायुमि त साईं नव सीटूं खणी लीड कयो हुन इहे शक पाण था पैदा कनि गैलप सर्वे थींदी आहे थी, थी। प्राइम मिनिस्टर खे उन ते कमेंट करण जी कहिड़ी ज़रूरत हुई और एतिरो जल्दी, जल्दी गैलप सर्वे थी आहे इलेक्शन खां असांखे का ख़बर काने? असांखे का ख़बर कान्हे आवाम खे का ख़बर कान्हे गैलिप सर्वे जी अचानक ख़बर लॻी वई ऐं उनखां पोइ नतीजा बि उहेई निकिता जेके गैलिप सर्वे पई कंहिं ज़ैलब सर्वे कई कंहिं कई कहिड़ी एजंसीअ कई कहिड़े थर्ड पार्टी वग़ैरह कई अॼु चवनि था त साईं एक्सेसिबिलिटी कोन हुई ऐं जेको इलेक्शन मॉनिटरिंग हूंदी आहे ऑब्ज़र्वर्स हूंदा आहिनि

ऐं एस्टब्लिशमेंट सां वेहणु ॻाल्हियूं करणु हिन वक़्तु इहो सही स्टेटमेंट हो सही बयानु हो त असां वेहंदासीं ॻाल्हियूं कंदासीं नवाज़ शरीफ़ साहिब जे बयाने खां हटी करे पी डी एम जे प्लेटफॉर्म तां वेही तव्हां सां ॻाल्हियूं कंदासीं ਕੌਨਫੀਡੈਂਸ ਮੇ ਤਾਹਕੇ ਕੋਨ ਬਤੋ ਹੋਇਓ ਮੌਲਾਨਾ ਫਜ਼ੂਰ ਰਹਿਮਾਨ ਕੇ ਕੌਨਫੀਡੈਂਸ ਮੇ ਕੋਨ ਬਤੋ ਬਾਸ ਇਹ ਤਾਂ ਕਿਆ ਨਾ ਉਹ ਤਾਂ ਜੋ ਦੂਜਾ ਗੱਲ ਪੀਐਮਐਲ ਐਨ ਜੋ ਜਾਂ ਕੇ ਚੋਂਦਾ ਬਿਆਨੀਓ ਨੈਰੇਟਿਵ ਨੈਰੇਟਿਵ ਉਹ ਹੋ ਡਾਇਰੈਕਟਲੀ ਨਵਾਜ਼ ਸ਼ੇਰ ਸਾਹਿਬ ਚੀਫ ਆਫ ਆਰਮੀ ਸਟਾਫ ਜੋ ਨਾਲੋ ਖਣੀ ਉਹਨਾਂ ਕੇ ਕੁਝ ਗੱਲਾਂ ਤੇ ਅਕਿਊਜ਼ ਕਿਓ ਠੀਕਾ ਇਸਟੈਬਲਿਸ਼ਮੈਂਟ ਘਣੋ ਕਰੇ ਉਹਨਾਂ ਕੇ ਇਦਾ ਚਾਹੇ ਉਹਨੇ उन सां वेही मरियम नवाज़ साहब ते कमेंट इहे आया न त मरियम नवाज़ साहब जो इहो यूटर्न आहे इहे आया थी सघे थो हुन कुझु असर ज़ाइल करण जे लाइ ॿुधायो हुजे पर इलेक्शन खां अॻु में मां तव्हां सां डिसेग्री नथो कयां मां सम्झो चवण जी ज़रूरत न हुई सिर्फ़ु सियासी ॻाल्हियूं या जमूरियत जे लॻाए ॻाल्हियूं पार्लियामेंट जूं ॻाल्हियूं एस्टेब्लिशमेंट खपनि ब्रेक खां पोइ जो जवाबु वरितो न ब्रेक जो टाइम थियो आहे ब्रेक खां पोइ सीनियर रहनुमा सीनियर सियासतदान निसार अहमद खोड़ो साहिब जेको हमेशह जमूरियत जूं ॻाल्हियूं कंदो आहे ऐं आन जूं ॻाल्हियूं कंदो आहे पार्लियामेंट जूं ॻाल्हियूं कंदो आहे अॼु इस्टब्लिशमेंट जे हवाले सां तव्हां डिस्कशन थिए थी ब्रेक खां पोइ था